असांजे मोहसिन हज़रत उस्ताद उलमा क़िबला साईं मुफ्ती साहिब रहमतुल्लाह तआला अलैहि जे चेलम शरीफ जी हीअ ख़तम शरीफ जी दुआ जी तक़रीब आहे। उस्ताद साईं मुफ्ती मोहम्मद इस्माइल साईं जिन जे हुक्म सां नात शरीफ पेश कयां थो, पर पोइ नात शरीफ उहा जेका क़िबला मुफ्ती साहिब जिन तमामु घणी मूंखां ॿुधंदा हुया। ऐं मज़े जी ॻाल्हि इहा आहे त जॾहिं पहिरियों भेरो ई आउं दाख़िला जे लाइ मदरसे में आयुसि, फ़क़ीर साईं अब्दुल हकीम रहमतुल्लाह तआला अलैहि जिन सां गॾिजी पोइ साईं मुफ्ती साहब फरमाए तो बाबा मदरसे में हींअर जाइ कान्हे का, टाइम बि दाख़िला जो कोन्हे को। पोइ फरमायूं त हींअर तव्हां हलिया वञो, वापसि पोइ ॾिसंदासीं। पोइ फ़क़ीर साईं अब्दुल हकीम रहमतुल्लाह अलैहि मुफ्ती साहिब खे गुज़ारिश कई त नात शरीफ सुठी पढ़ंदो आहे, हिकिड़ी नात ॿुधऊं। पोइ मूं उहा नात शरीफ पढ़ी जंहिंमें क़िबला मुफ्ती साहिब रहमतुल्लाह तआला अलैहि जिन ज़ारो क़तार रुना, जेतिरी देरि रुना बसि उहो तमामु हिकिड़ो अजीब अंदाज़ हुयो। जॾहिं नात शरीफ तूं पढ़ी करे पूरी कई त पाण गोढ़ा उभरंदे फरमायूं त बाबा दाख़िला थी वियो। नात शरीफ जा ॿ टे मिसरा अॼु झोली मुंहिंजी आहे खाली, झोली भर या रसूल अल्लाह, नागे ताकत मुँह में माली, सिखो भर या रसूल अल्लाह। झोली मुंहिंजी आगे खाली, झोली भर या रसूल अल्लाह। पुकारिया थो पुनल तोखे खणी, हथड़ा मदीने दे बधी बाहूं करियाता हूं तुझे दर या रसूल अल्लाह। बधी बाहूं करियाता हूं तुझे दर या रसूल अल्लाह। झोली मुंहिंजी आगे खाली, झोली भर या रसूल अल्लाह। तुझो मानू अकेलो आसवा, तुझे पाल तू आही करम कर या रसूल अल्लाह। नगी नग पाल तू आही करम कर या रसूल अल्लाह। असां तुझे जा जीवन रात
अज आका मुझे घर या रसूल अल्लाह झोली मुझी आगे खाली झोली भर या रसूल अल्लाह नागे ताकत मुँह माली सिघो भर या रसूल अल्लाह मुहाबे गौस आज़म जे तुफ़ेले पीर मुर्शिद जे या रसूल अल्लाह मुहाबे गौस आज़म जे तुफ़ेले पीर मुर्शिद जे अची करदाद अब्दी जो तू आखिर या रसूल अल्लाह न अजतानी सिख मेरो जेड़ो मंजर मदीने जो न अजतानी खुदा चूंडे रखियो